शिल्पा बीदावत। छम छम करती चाली वो लीलण, पग माई बाजे पोड़ी। छम छम करती चाली वो लीलण, पग माई बाजे पोड़ी। सुगन खराब होवण ने लाग्या, सुर फूट नहीं मोड़ी। सुगन खराब होवण ने लाग्या, सुर फूट नहीं मोड़ी। झालकिया रो झटको तेजाजी, नहीं खिमेला गोड़ी। पेमल से मिलणा कर तेजल, तेजा सोवण जर डोडी। पेमल से मिलणा कर तेजल, तेजा सोवण जावे डोडी। सुण लाचारी अरज तेजाजी, सुकरी सेजा चोडी। सुण ले लाचारी अरजी वो तेजल, सुकरी सेजा छोड़ी। झालकिया रो झटको तेजाजी, नहीं खिमेला गोड़ी। मंद अंधारी रातां तेजाजी, चढ़ जावे लीलण घोड़ी। मंद अंधारी रातां तेजाजी, चढ़ जावे लीलण घोड़ी। जिण नाग ने जीवत बचायो, वोई डसी वाने धोड़ी। जिण नाग ने जलतो बचायो, वो ही डस वाने धोड़ी। झालकिया रो झटको तेजाजी, नहीं खिमेला गोड़ी। गिण गिण मार्या चोरटा सूरो, गाया पाछी मोड़ी। गिण गिण मार्या चोरटा सूरो, गाया पाछी मोड़ी। तुलसाराम मन गावे दाता, महिमा थारी जोड़ी। शिल्पा बीदावत गावे तेजाजी, महिमा थांकी जोड़ी। झालकिया रो झटको तेजाजी, नहीं खिमेला गोड़ी। बहुत चुन्नीलाल भिखुनिया, महावीर नागौरी, म्यूजिक बाय मेवाड़ी ब्रदर्स। चाल बईड़ा रे। खेतां में रे, खेतां में कोई हळी हळी टोकरियां रे, अब बीज बाजरी पावां रे, खेतां के मांई चालां रे, खेतां में, खेतां में। अरे चालो बईड़ा रे, रे खेतां में रे, खेतां में अब हळी हळी टोकरियां रे, कोई बीज बाजरी पावां रे, खेतां में मौज उड़ावां रे, खेतां में, उड़ावां रे, खेतां में। अरे या तो उड़ी दिशा में वो, ए बरसे इंदरी राजा वो, झरमरी झरमरी बरसे वो, गजे इंदरी राजा। अरे चाल बईड़ा रे। बादों में रे, बादों में कोई रमझम मेवा बरसे रे, खेतां में करसो हरसे रे, आ काळी बादळी गरजे रे, खेतां में, खेतां में। अरे चाल बईड़ा रे, रे बादों में रे, बादों में कोई रमझम मेवा बरसे रे, खेतां में करसो हरसे रे, आ काळी बादळी गरजे रे, खेतां में, गरजे रे, खेतां में। दधिमती स्टूडियो नथावड़ा, टीकम जोशी। अरे सुण माळी का रे। बागां की रे, बागां की थे खिड़कियां कोई खोलो रे, बागां की कूंचां दे दो रे, जाटण को जायो केवे रे माळी का, माळी का। अरे सुण माळी का रे, रे बागां की रे, बागां की थे खिड़कियां कोई खोलो रे, बागां की कूंचां दे दो रे, जाटण को जायो केवे रे माळी का, माळी का। अरे सुण पणियारियां ये। ससुरा जी की, ससुरा जी की पोळ्यां म्हाने बता दो ये, पेमल को पतो बता दो ये, साळ्यां को जीजो केवे ये पणियारियां, ये पणियारियां। अरे सुण पणियारियां ये, ये ससुरा जी की, ससुरा जी की पोळ्यां म्हाने बता दो ये, पेमल को पतो बता दो ये, साळ्यां को जीजो केवे ये पणियारियां, केवे ये पणियारियां। कारड में नाम छपेड़ा हा बैनर में। पाछे 16 तारीख ने बुलायो मने, 17 तारीख भी होयगी। पाछे मने जीमबा बैठायो और मैं बस बी सलाद में से काकड़ी चाखी, थाली एबर पाछी ले ली। तो अब थारो मन होवे कि मैं जीम ल्यूं, बोल ल्यूं, क्यों? तो एक बार सारो सदन तेजाजी महाराज के प्रति आपकी श्रद्धा की दोनों हाथ ऊपर उठाकर जोरदार तालियां के साथ मने आदेशित करे। बहुत बहुत आभार आपको। मैं थाने बता रह्यो हूँ कि म्हारे कुणबा में एक बड़ा कलाकार होया तानसेन जी। बे ओमकार भाई दीपक राग गाता तो भी राग से ही दीवा चस जाता, मेघ मल्हार गाता तो भी राग से ही बादल बरसबा लाग जाता। तो मैं भी खड़े होता ही जिकां ने आपां पलक पांवड़ा बिछाया उडीक रिया हा, हनुमान बेनीवाल जी आयगा। तो थाने या लागे होवे कि भाई छोटी मोटी सकलाई थारा ई कवि हरीश हिंदुस्तानी में भी अब आवे लागी है, तो एक बार जोरदार तालियां बजार थे मने बता सको। और मुरारी जी आपणे बीच आयगा है, हंसी आनंद की 5-10 मिनट आपां बातां करेंगा। तालियां प्रेम थारो विशेष चाहेगो। अठे आकर ओमकार भाई मेरो तेजाजी में जो आस्था और बढ़ी है, भगवान में आस्था बढ़ी है। मैं कवि कलाकार के कि मैं या पहले इकातरा ही 100-500 आदमी को मेळो देखता, ये 1.5 साल में काळ ही भोग्यो। आज पण मेरे आ मन में विश्वास जमगो कि भगवान के घरां देर तो हो सके, अंधेर नहीं हो सके। जिको मैं आज ताई मान लो रोजीना 500-1000 देखता, भगवान आज एक दिन में ही बस सारी पूरी कर दी। जठे ताई नाड़ जाए है मिनख ही मिनख, मिनख ही मिनख। पीछे ने मने बहुत ज्यादा दूर नहीं दिखे है, पण बठे भी या तो मिनख है, के कोई बाजरा की नाड़ हाले है, के मिनख की हाले, पण है बठे भी क्यों। तो बहुत बहुत आभार, अत्तो बड़ो आप अद्भुत आयोजन कर्यो हो। हंसी आनंद की आपां बातां करेंगा, मन में सोराई राखणी चाहिए। और 1.5 साल जिया निकल गई कोरोना को, अब महाराज श्री खैर गया, आगे यां की चीजां आवेगी नहीं। सोराई राखे बीके जीवन में सब बढ़िया ही रवे। माइक बहुत बढ़िया, सबको सम्मान आप कर्यो, पण साउंड आरा भाई जी देखो इको बंद कर कत्ती जोरदार आवाज करी है, एक बार जोरदार तालियां के लिए भी थे बजाओ। बोली मत ही उपड़े है, ये माइक को बेस बहुत जोरदार है, क्योंकि ये जाणे है बेबी को, थे भी जाणो, बेबी को बेस पसंद है। कुछ अफसरों को काम से ज्यादा केस पसंद है, कुछ नेताओं को शांति से ज्यादा क्लेश पसंद है, पर सैल्यूट उन सैनिकों को जिन्हें जान से ज्यादा देश पसंद है। बहुत बहुत आभार, बहुत बढ़िया लाग रह्यो है। माता बहना, अजी अत्तो बड़ो मेळो मैं मेरी जिंदगी में नहीं देख्यो। मैं आयो जा, मने बठे ही रोक लियो, ई पर वो लाल कारपेट बिछ रह्यो है, बोलिया, इके ऊपर की आओ, थे अतिथि हो। ओ यां अत्ता मिनख थे बैठा हो, अड़े ऊपर से देखे ना, लाल यां दूर ताई यां लागे कोई मांग ही होवे। मैं कह्यो, मैं ई गेले 18 साल पछे चालगो भाया, मने बस सोन जी खरिया बोलिया, तू साफो भी कोनी ओढ़ रियो। मैं कह्यो, मैं ई मांग रे गेले, साफा रे गेले, माला रे गेले 18 साल पहले चालगो हो। बी पछे यां रातू दुख पातो फिरूं नहीं, मेरो के काम हो, घरां सुख से सोतो। गति थारी भी मेरी सी लागे, तालियां बता री है भाई। बहुत आनंद आ रह्यो है भाई। आपणे डॉक्टर महेंद्र जी, आपणे दांता रा, बे कोनी मिल्या, जिको बाको वो भाई बोल्यो, बोल्यो, अठूं माइक में बुलवाओ आकन बहन जी कन। पछे बा एक बाई I ladies, बा बोली, बोली जी बुलाओ। जा मेरे याद आई, बा बड़े दो एक तीन एक साल पहले श्याम बाबा में बड़ो मेळो भरे आपणे खाटू में। इयां कोई मेळो भरेड़ो, बे एक गांव की दो भाईल्यां सागे मेळो देखबा गई, दोनों का मोट्यार गया। मोट्यारां की लाइन अलग, लुगायां की अलग, भीड़ में मोट्यार आगे पीछे होगा। ना बा एक रोवा लागी कि म्हारे तो धणी गुम गो। ना बा दूसरी बोली, बोली के विचार करे, अठे देखा पुलिस की चौकी लाग री है, इके मांय जार रिपोर्ट लिखा दे। बा गई जणा वो थानादार बूझ्यो, बोल्यो, बोल्यो, आपके पति का हुलिया बताओ। ना बा बोली जी, यां 6.25 फुट को अमिताभ बच्चन जियां की तो हाइट, दारा सिंह जियां की बॉडी, 100 ग्राम सोना की चेन पेरेड़ी, रियां को एकदम हीरो जियां को आदमी। जा बा पाड़ोसण कुणी म्हारी बोली, अठे भगवान के तीरथां में एड़ी झूठ क्यों बोले? थारड़ो मोट्यार इयां को कद को हो, बो तो 4 फुट को लिजलिजियो सो, मरेड़ो सो। जा बा पाछी बोली, बोली, चुप रह, गयो जिसो तो बाप कणो गयो, पण ढूंढ ल्यावे, बो तो ढंग को ल्यावे। तो बड़ा आनंद का सारा आपां रस बदलेगा ई कार्यक्रम का। आपां ने मन में सोराई राखणी चाहिए। म्हारे तो वो घर के सामने ही शिव जी को मंदिर है, लेर के सावण में मैं रोजीना ही कलसी ढालबा गयो। जब मोहल्ला की दो बूढ़ी दादियां बैठी, दोनों ही विधवा 80-85 साल की, जब आपकी दुख सुख की बतलावे, बस सुहागण लुगायां पूजा करबा आई, बांने देख आपस में बतलाई, बोली, ए भाण आने के देखे है, आऊं तो आपां ही सुख में हां। देखो मन में सोराई, विधवा होर भी सुहागणां से सुख में। बोली, आंने के देखे, आं से तो आपां ही सुख में हां। बा दूसरी बोली, बोली, कियां? तो बोली, आपां ने ओ तो बेरो है कि आपणो बाप कणो कीजा है। आं बापड़ियां के तो सारे दिन आ ई दोगा चित्ती लागी रहे, कठीने गयो होसी, कीं कने बैठ्यो होसी। तो मन में सोराई का बड़ा आनंद है, सोराई के साथ अत्तो बड़ो उत्सव आपां कर्यो हां। मैं तो थारी माटी को, बोली को कवि, देश दुनिया में जाबा को काम पड़े। सोराई की तो मेरे याद आई, बा म्हारे कने ही हूं रमेश जी मूंड है, यां बांने लाया ना, आंख्यां हूं दिखे कम, चश्मो लाग रियो है। बार महीने 2 महीने से तो और कम दिखे लागो, जां एक दिन घरआली ने दुखी होर बोल्या, बोल्या, देख तेरे विचार तो होवेगो, तेरे बहुत यां जबीड़ सो तो लागेगो, पण मैं तने बताऊं, मने दिखतो तो पहले ही कम हो, पछे आ मने तो रात ने वो रातिंदो होवे लागो, रात ने तो मने सूझे ही कोनी, मैं चुपचाप ही डॉक्टरां ने भी दिखाया हो, पण बा बोल्या, ओ ठीक कोनी होवे। पण बी घरआली के मन की सोराई देखो, बा बोली, जी भगवान मेरी तो सुण ली, मैं तो घी का दीवा ही चास्यूं। मैं तो बालाजी महाराज ने रोजीना ही खेती कि भगवान कोई इयां को करो के ओ रात ने घरां ही रहबा लाग जाए, रातू रोतो नहीं फिरे, ओळमा नहीं ल्यावे। तो भगवान जो सुणी है, ई कार्यक्रम का बहुत रस बदलेगा। भाई ओमकार जी और आप साथी अत्तो बड़ो इतिहास आज रच्यो हो। आदरणीय सांसद हनुमान बेनीवाल जी, जिका आपणी किसान की शक्ति को प्रतीक पूरे संसद के मांय है, चार पंक्तियां निवेदन करता हूं और इस यात्रा को आगे बढ़ाते हैं। हंसी आनंद के साथ आप तक बात पहुंचे। वीर तेजाजी सत्यवादी वो व्यक्तित्व है जो गौ माता की रक्षा के लिए बलिदान हो गए, इससे बड़ी कोई बात हो नहीं सकती। चार पंक्तियां निवेदन ये हरीश हिंदुस्तानी करता है, चौथी पंक्ति आपके दिल तक पहुंचे तो आपकी श्रद्धा की तालियां प्रभु चरणों तक पहुंचे। कहा है, जीवन में सफल होने के लिए क्या चाहिए कि माता पिता के चरणों में शीश झुकाकर तो देखिए और मंजिल मिले जरूर, कदम बढ़ाकर तो देखिए। और जल जाएंगे करोड़ों दीप इस पावन हिंदुस्तान में, अपने दिल में तेजाजी की तरह गौ भक्ति का दीप जलाकर तो देखिए, जलाकर तो देखिए। बहुत मन से थे सुण रिया हो, ई कार्यक्रम का रस बदलेगा। आपणे बीच में तेजा गायन होयो, तेजाजी की कथा हुई, नृत्य होया। अब मैं साहबां की बात करूं, फिर आदरणीय बेनीवाल जी को जोशीलो उद्बोधन सुणेगा। आपलड़ा को तो रस बदले भी बहुत बेगो। बे म्हारे पड़ोस में ही बसेसर जी मूंड है, दादो जी ने तो गया 8-7 साल होएगा। बार लेरां ने श्राद्धां में दादो जी के आते ही, जणा मैं पड़ोसी भी बामण भी जां मैं आता रे दिन गएड़ो, जो बा दादी चौक में लागेड़ी दादो जी की फोटो ने देखे, देखता देखता भावुक होयगी भी, हेत पाऊं से यो दादी के याद आयगो कि भाई 60-62 साल पहले कियां गंजोड़ो पकड़ र दादो जी बा घरां ले आया हा, रोवा लागी लाण। हे रामू का बापू, थे तो चल्या गा अर मन्ने छोड़गा। हे रामू का बापू, आप चल्या गा अर मन्ने छोड़गा। मैं सोच्यो, देख, दादी बापड़ा मर्या खर्या दादा ने ओळमा दे, रामू को बापू कुण सी स्कॉर्पियो लेर गयो हो जो सने बैठा ले जाए, चालो जे भाई, चालो जे। दादी के ज्यादा दुख उमड़्यो, जां दादी बी फोटो ने उतारी सिर माथा लगाई। पुराणी लुगायां लगाती है, बारी तो पगां के ई कोनी लगावे। ए ताळ्यां बई बजा रिया जिका में आई बीत री है। दादी फोटो ने सिर माथे लगाई, फोटो कई सालां की टंगेड़ी, फोटो के लेरां ने मकड़ी को जाळो और एक टांटियो न्यारो। टांटियो उड़ र दादी के नाक के लड़गो और पाछो उड़गो। दादी के मोतियाबिंद तो न्यारो और आंसू चाल रिया, बापड़ी ने सूझ्यो तो कोनी क्यों होयो, पण बा फोटो अड़ातां ई ज्यूं ई नाक के चिरमिराट होयो। दादी को रस बदलगो, खे तो प्रेम पांवस रियो हो, और खे दादी झाळ में आयगी, फोटो ने परे ने भगाई, बोली, बाप कणो मरण ने मरगो, पण इकी चबोड़ा करबा की बाण नहीं गई है। तो ए रस बदलता रहेगा, ई कार्यक्रम का आनंद बहुत आपां लेंगा। हंसी मस्त्यां माटी के कण कण में अत्ती बिखरी पड़ी है। आपड़ा आदमी तो जीवन में आनंद ही, काल को के भरोसो, ओ आनंद ही आपां ने लेणो है। एक बात जरूर मैं थाने मन की बताऊं, ए सब कार्यकर्ता सरोज जी बात कर रिया, बोल्यो, भाई जी, इयां को काम होयो, हाईवे भरगो पूरो, गांव को वो बस स्टैंड भरगो, चौक भरगो, पार्किंग सारी भरगी, डीजे आरी, मोट्यारां के बैठवा की जगह भरगी। सैका मन में श्रद्धा को तेजाजी के प्रति भाव भरगो, अतिथ्यां को स्टेज भरगो, माता भेणां के बैठवा की जगह भरगी। मैं कह्यो, भैया, जो अत्ता तेजा भगत है तो सै क्यूं भरी सी, तो और सै क्यूं तो भरगो है। ये हरीश हिंदुस्तानी की बात थारे मन तक पूछे तो ताळ्यां से बजायो। और सै क्यूं तो भरगो है, पण ई तेजा धाम ने आपां भारत को बड़ो मंदिर बणाणो चावां हां, और बीके लिए जी धन की दरकार है। बाबा की बा दान पेटी है, बा तेजा भगतां ने और भरणी है। अब जगह बची है तो बीमें ही बची है। तो थारो मन होवे कि आपकी श्रद्धा से पूरो सहयोग आपां करेंगा, तो एक बार सारो सदन हाथ उठाकर श्रद्धा की ताळ्यां तेजाजी तक पहुंचावे, और वो सहयोग को भाव। बहुत बहुत आभार, बहुत बढ़िया गाना। आपणे एक और है, आपणे मैं पांच छह देशां में जाबा को काम पड़्यो, जहां मैं महसूस कर्यो ओमकार जी, और जगह तो हंसी की बात पर हंसी आवे, लड़ाई की बात पर लड़ाई, प्रेम की बात पर प्रेम। आपणे शेखावाटी में, भारत में तो क्या की बात कर लो, बा लास्ट में हंसी आणी है। बा मेरे याद आवे, अठे ही आपणे दुजोद में ही बा बूढ़ी पतासी दादी आपका पोता का लाड लडारी। पोतो हाथ से छुटगो, लागी रोयो, बीकी मम्मी की ममता जागी, बा किचन में से ही पग पटकती आई। बोली, माँ जी आपने क्या किया, बच्चे को गिरा दिया, आपसे एक बच्चा तक नहीं संभलता है, आज के बाद आप मेरे बेटे को टच भी मत करना। सासू बोली, बीनणी, छोटी छोटी बातां में अत्ती करड़ी नहीं होया करे। बोली, मैंने कह दिया सो कह दिया, आज के बाद आप मेरे बेटे को टच ही मत करना। अम्मा आधी बात खूंगा, आधी में थे शेखावाटी को समझ जाओ तो बतायो। सासू बोली, ठीक है बीनणी, फिर लड़ाई बराबर की है, आज के बाद मैं तेरा बेटा के कोनी अड़ूं, तू। लखण तो मिल रहा है आपणा में सब। तो जो आनंद है आपणे रिश्ता में, बहुत आनंद है। मैं नवलगढ़ चाल्यो जा, आज मेह पाणी आ रियो नवलगढ़ में, मेह पछे बा पाड़ोसण म्हारे घराली कन आई, बोली, भाण एक बार माचिस ही दे। बा बोली, भाई माचिस तो मेह में आली होगी, पण अब तू चलार थळिया पर ही आयगी, तो भाई 10 मिनट म्हारे सासू जी ने ले जा। बा बोली, ये माचिस चाहे, तेरी सासू को के करूं? बोली, भोली तने बेरो ही कोनी, माजी जीके भी घरां जाए है, बास्ते लगार ही आवे। वो सारा आनंद का पल आपां जी रहा हां। अत्ती माता बहन आई है ई कार्यक्रम के मांय, कई तो सासुआं ने सूती छोड़ छोड़ आई है, जार पाछी भी संभालियो लाणा ने। जिका आनंद का पल है, हंसी की बस सारी कविता बहुत सारी आपां करेंगा, समय की सीमा है, बोल्या एक बार थोड़ी जनता जाए लागी है, थे थोड़ा हंसा द्यो। सब टीवी वाह वाह वगैरह पर जिकी आप कविता सुणो, जद मेरो विधिवत नंबर आवेगो, जद मैं आपने सुणाऊंगा। ए कलाकार अत्ती बढ़िया प्रस्तुति दी है आपणे बीच आकर, रामकुमार मालूणी जी, आदरणीय ख्याला जी, थाने आनंद आयो है तो एक बार एक आपणे शेखावाटी में खेबत है कि घरां आयो और माजायो बराबर होवे, तो आपणे मेहमान आया है, एक बार थारे प्रेम की दोनों हाथ ऊपर उठाकर जोरदार तालियां तक पहुंचाओ। बहुत बहुत आभार आपको। ओ तालमेल आपां ने बणायो राखणो है, तालमेल ने इंग्लिश में खवे सेटिंग। थे हंसो भी या नहीं। मैं थाने एक मारवाड़ी उदाहरण से बताऊं, तालमेल कियां बणे। बस दो पंडित जी फेरा करवा रिया हा। बीनणी कने एक केतली में बड़ो सारो घी पड़्यो। एक पंडित जी का मन में लोभ जाग्या को यार, इनसे थोड़ो सो घी चोर ल्यां तो सीरो कर ल्यां। बस दूसरा पंडित जी ने इशारा में समझाता होया ही मंत्र पढ़बो शुरू कर्यो। ओम गं गणपते गजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम, ओम घी चोरो, घी चोरो स्वाहा। दूसरा पंडित जी रिप्लाई दी, ओम अग्नि देवताम, वसुधा देवताम, वरुण देवताम, ओम काई मैं चोरूं, क्या मैं चोरूं, स्वाहा। पहला पंडित जी फेर समझायो, ओम द्यौ शांति, अंतरिक्ष शांति, वनस्पतिर शांति, ओम करवा में चोर ल्यो, करवा में चोर ल्यो, स्वाहा। करवो तो आप सब जाणो ही हो, मिट्टी को बणेड़ो पात्र। बे पहला पंडित जी करवा में ही घी चोर कर बी बीनणी का ओटाळे ही लखो दियो। ओ सारो सीन आपणे देवता में, आज अत्ता पत्रकार आया है दुनिया में दिखा रिया ई कार्यक्रम ने। आपणे देवताओं में तो पहला पत्रकार होया नारद जी, और मिनखां में आपणे पहली 4 घंटे बाद फिर वापस नंबर आया है। बहुत सही समय पे आया है। शब्दां मार्या मर गया। शब्दां छोड़्यो राज। जिण जिण शब्द पिछाणिया, ओ बीरा वांका सर ग्या काज। तेजल बेटो जाट रो और धोळिया ज्यांरी गोत। गौ माता रे कारणे तेजो गळे लगा ली मौत। आइए, एक प्यारे से भजन का आनंद लेते हैं। भर ल्याई भाभी छाछ राबड़ी रो प्यालो। अरे पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। हाँ। बोले सत्यवादी वीर गोत्रदादी महाराज की जय हो। भर ल्याई भाभी छाछ राबड़ी रो प्यालो, पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो, तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। जय हो। नखराळी भाभी, नखराळी भाभी, आडी चाल मत चालो। नखराळी भाभी, आडी चाल मत चालो। ये ढळती सीधो पेर्या ये म्हाने हार संभाळो। ये ढळती सीधो पेर्या ये म्हाने हार संभाळो। और मैं साथी कलाकारों से भी निवेदन करूंगा कि आप भी पधारें, साथ साथ चलेंगे तो अच्छा लगेगा। आ जाओ आप भी, बढ़िया रहेगा, क्योंकि काफी देर से आप सभी तेजाजी महाराज के दानदाताओं को सुन रहे हैं, अब उनके गुणगान करने वालों को भी सुनें। एक बार जोरदार जयकार, बोले सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की जय हो। भर ल्याई भाभी छाछ राबड़ी रो प्यालो, पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो, पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। जय हो। क्या बात है। बोल तेजाजी महाराज की। और साथ ताली के साथ। देवरिया म्हारा, देवरिया म्हारा, रोतो छोड़्याई म्हारो बाळो। ए देवरिया रे म्हारा, रोतो छोड़्याई रे म्हारो बाळो। तने खाणू हो तो खा ले रे, टांडे बैठो ठालो। खाणू हो तो खा ले रे, टांडे बैठो ठालो। क्या बात है। बोले सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की जय हो। विराजेगा। देवरिया म्हारा, देवरिया म्हारा, हो गयो मरद मूछ्यां वाळो। ए देवरिया रे म्हारा, हो गयो मरद मूछ्यां वाळो। वा परणी बेटी बाप के ल्या सेवा करवा लो। वा परणी बेटी बाप के ल्या सेवा करवा लो। हो जाए ताली। बोले सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की जय हो। और हाजिरी भी हो जाए। जय हो। क्या बात है भाई साहब। परणी कुण साळो? कुण देश परणाई रे, कुण परणी कुण साळो? एक बार जोरदार ताली हो जाए बापड़ा के लिए। क्या बात है, जय हो। अरे मने कुण देश परणाई रे, कुण परणी कुण साळो? अरे लाई भाभी छाछ राबड़ी रो प्यालो, तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। जय हो। अमर हो जाओ, अमर, क्या बात है। ओ थारी तेजा महिमा गावे मालूणी वाळो। ए अवतारी तेरा महिमा गावे मालूणी वाळो। ओ थारी तेजा महिमा गावे मालूणी वाळो। यो शेर पनेरा जावे जी मारग डसग्यो काळो। यो शेर पनेरा जावे जी मारग डसग्यो काळो। अरे लाई भाभी छाछ राबड़ी रो प्यालो, तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। यो तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। जय हो। एक बार जोरदार ताली बजाकर स्वागत करो बाप जी का। बोले सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की जय हो। ए पण ल्याई भाभी छाछ राबड़ी को प्यालो। पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। यो तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। पण तेजल कोनी खायो रे देवर नखराळो। ओ छोटी मोटी बात माही मुंडो मरोड़, घणो रे जणावे म्हारा देवर जोर। वा कागला उड़ावे थारा काळजा की कोर, भाभ्या के भरोसे बैठो मुंडो धोर। ओ कद परणाए कद बांध्या मोड़, बोल म्हारी भाभी मत मुंडो मरोड़। अरे आयो रे घरा ने तेजो हळियो छोड़, मावड़ली बता दे सुसरा की पोल। आयो रे घरा ने तेजो हळियो छोड़, मावड़ली बता दे सुसरा की पोल। कद परण्या कद बांध्या। कांई केवे तेजाजी महाराज ने? अरे शेर तो बनेरा थारी पेमल जो, चाल्यो रे मालूणी तेजो सबने छोड़। ओ शेर तो बनेरा थारी पेमल जोड़, चाल्यो रे मालूणी तेजो सबने छोड़। और आज जितने भी कलाकारों ने जो मंच पर विराजमान है, अपनी बखूबी प्रस्तुतियां यहाँ पर दी है, मैं चाहूंगा कि एक बार जोरदार ताली आयोजनकर्ताओं के लिए तो पूरी रात बजी है, लेकिन मेरे कलाकार भाइयों के लिए भी एक बार जोरदार ताली बजाकर स्वागत करें, क्योंकि कलाकार कला को जिंदा रखते हैं, इस संस्कृति को जिंदा रखते हैं, अपनी वाणी और अपने शब्दों के माध्यम से इन लोक देवताओं की वंदना करके लोगों के हृदय तक ये पहुंचाते हैं कि ये एक ऐसी हस्तियां थी, ऐसे महापुरुष थे। यूं तो किसी को बात कहने से पता नहीं चलता है, लेकिन गीत संगीत के माध्यम से हम जान पाते हैं कि हमारे लोक देवों ने, हमारे अवतारों ने कितना इस देश के लिए किया था, कितना उनका इस संस्कृति को बनाने में योगदान था। एक बार जोरदार जयकार भी आप सभी लगाएं। बोलिए सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की जय हो। ओ कदी परण्या कदी बांध्या मोड़, बोल म्हारी भाभी मत मुंडो मरोड़। बोल म्हारी भाभी मत मुंडो मरोड़, बोल म्हारी भाभी मत मुंडो मरोड़, बोल म्हारी भाभी मत मुंडो मरोड़। तेजाजी महाराज लाछा ने कांई केवण लाग जा। अरे बोल बोल लाछा, यूं रोणा कोनी आछा। बोल बोल लाछा, यूं रोणा कोनी आछा। अरे तेजल तो पूछे बातड़ी हो राज, या विपदा कांई आ पड़ी हो राज। अरे बोल बोल लाछा, यूं रोणा कोनी आछा। बोल बोल लाछा, यूं रोणा कोनी आछा। तेजल तो पूछे बातड़ी हो राज, या विपदा कांई आ सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की जय हो, जय जय। बोलो खरनाल के धणी सत्यकन्नी जाटणी का जया सत्यवादी गोरक्षक वीर कंवर तेजाजी महाराज की। सभी नाचे तो।